मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है। तो हेलो गाइस, स्वागत है फिर से आप मन ला मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, हर साल की भांति इस साल भी खैरागढ़ जिला के अंतर्गत थाना साल्हेवारा में मेला का आयोजन रखे गए हे। ये मेला 28 तारीख 11 महीना 2024 से चालू है और 7 तारीख 12 महीने तक चलेही। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। सादर आमंत्रित करे गए हे। तो संगवारी हो, आवा सब झन मेला के एंजॉय करो और साथ ही साथ नया हो तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन ला इसी तरह नए नए वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी से जल्दी पहुंचते रहे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए हरे जंप करे के, और मैं 30 रुपये दो और मन चाहे जंप कर लो। तो संगवारी हो, आप मन बताओ कि ए झूला में कौन कौन झूले हो, जरूर एक बार जरूर कमेंट करो, जेन बैठे हो तेन मन। मैं तो फिलहाल बैठे नहीं हूँ। तो संगवारी, सबसे बड़ी बात तो ये, इसमें मालपुआ भी है जो बहुत ही मजेदार और शानदार है। एक अउ बात इम्पोर्टेंट है संगवारी हो, अगर आप मन के तबीयत खराब होही या फिर आप मन शराब पी के आए हो, तो प्लीज ये झूला मत बैठू, काबर के झूला में कुछ होही त जवाबदारी आप मन ला रही। ये झूला में मतासी भी आ सकत है और आप मन ह नशा के शराब के कारण आप मन गिर भी सकत हो। आशा करत हूँ कि आप मन मोर बात ला समझ गए हो। रोग देले बाड़ू। क्या? ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या? हमारे यहाँ ऐसा ही होता है। संगवारी हो, ये फर्स्ट दिन हरे, ओकर वजह से आज खाली हवे। दो दिन के बाद देखबो कैसे भराही तेन ला। एक वीडियो बनाए में बहुत मेहनत लगथे भाई, तो आप मन प्लीज एक प्यारा सा कमेंट जरूर कर दे करो यार। आप मन जितना मस्त कमेंट करहू, उतना मस्त आप मन बर वीडियो में डेली लाए के कोशिश करहूँ, काबर कि जितना कमेंट करहू, उतना महू ल थोड़ा अच्छा लगही कि मोर वीडियो कहाँ कहाँ देख। एक बात अउ हे भाई, आप मन के गाँव ला जरूर कमेंट करहू कि आप मन कहाँ से देखत हो। आखिर महू ल तो पता चले कि मोर वीडियो ला कौन कौन गाँव से, कहाँ कहाँ से जिला से देखत हवे, तेन प्लीज कमेंट में जरूर बताओ। धन्यवाद।